आपको इसका नाम कैसे पता होती? समारू, समारू नाम कैसे पता होती आपको? है, है, हम इसका नाम बचपन में जान लेती। हम इसका बचपन में बर्थडे में आए रहती इसके घर, तब जान लेती इसका नाम। अब्बड़ मजा आ गे रे भाई, तें ना बने करेस यार, तुमन मिक्सचर देव मोला ते। साले का तुहिच ला मजा आइस का बे? अबे हमू मन ला मजा आइस हे। त साले मैं तुमन ला कहत रहूं बे, मोला वो बोड़ा मुख आदमी नइ दिही का मिक्सचर कहिके। कइसे नइ देतेन भाई समारू, ते हमर संगवारी हरस त यार, हमर मन संग पढ़थस त। तबे टेंगना, गणेश लाल कब जाबो बे, गणेश लाल ला? तोर ऐसी तैसी, ते सपनाथस का बे समारू? साले गणेश लाल ठंडा करके आगे ना, अभी दुर्गा मड़ाबो नहीं बे। हव का रे टेंगना, मैं भुला गे रहूं यार। तबे समारू ते पूछत रहे का दुर्गा माता कब लाल जाबो कहिके? त बताना त रे टेंगना, पूछत तो रहे बे। तबे समारू, हमन 3 तारीख के जाबो बे लाय ला दुर्गा माता ला। अउ सुबह ले जाबो सीधा नहा खोर के, तान सीधा मंझन तक लाबो। हव लेन बे टेंगना, ठीक हे ना बे, चल देबो बे सुबह ले। कोई होती का आसपास, हम गैस रिपेयरिंग करने वाली होती। हम गैस ठीक करने वाली होती, तुम लोगों को भी गैस ठीक करनी होती का? ते कइसे बोलथस गा? हम तो मुंह से बोलती रे बेटी, तुम लोग किससे बोलती रे? बने गोठियाना निपोर के, का होती होती के टूरी मन सरी गोठियाथस? हम ऐसे ही गोठियाती, हम टूरी जैसे नहीं गोठियाती, समझी? अबे टेंगना, ए का गोठियाथे बे? साले मोला तो कुछ समझ नहीं आथे यार। अबे ए ह कहाथे कि तुंहर घर गैस वैस ठीक कराना हे का कहिके। हाँ हाँ मिस्टर समारुई, हम यही बोलती। त तोला मोर नाम कइसे पता होती? हम तुमको नहीं जानती। अबे समारू, तहूँ ला आथे बे एकर भाषा? नी जानो यार भाई टेंगना, मुंह ले कइसे निकल गे थे। त तुम लोग बताती कि नहीं बताती? गैस ठीक करानी होती कि नहीं होती तुम लोगों के घर ही? नहीं है, नहीं है, हमर घर गैस हे बे, फेर ओ ठीक हे बे, अभी कुछु नहीं हो हे। ए मिस्टर समरी, क्या होती? तुम लोगों के घर होती कि नहीं होती गैस ठीक? अबे टेंगना, ए त मोर नाम के धज्जिया उड़ात बे, साले समारू नाम हे तेला समरी कहाथे वहा दे। ले बे समारू, मैं पूछ के देखथों बे, तोर नाम कइसे पता चलिस तेला। हाँ बे टेंगना, पूछ ना बे। त आपको इसका नाम कैसे पता होती? समारू, समारू नाम कैसे पता होती आपको? है, है, हम इसका नाम बचपन में जान लेती। हम इसका बचपन में बर्थडे में आए रहती इसके घर, तब जान लेती इसका नाम। अबे तेरी, का होगे बे टेंगना, का किहिस बे हा? अबे समारू, ए कहाथे बे कि तोर बचपन में आए रहे हों तोर बर्थडे में, त तोर नाम ला जानत हों, तोला जानत हों कहाथे। रहा बे टेंगना, महू ला पूछ के देखन दे एकर भाषा में। हव पूछ ना बे समारू, देखथों महू ह, तोला आथे त नहीं आथे। ते कोन होती अउ ते मोर नाम कइसे जानती? हम तुम्हारे बाबू का मित्र होती, इसलिए तुम्हारा नाम जानती, वरना नहीं जानती, समझी कि नहीं समझी? हव, हव, समझ गेन, समझ गेन। समझेस का बे टेंगना? तबे समारू, मैं त कब के समझ गेंव बे। चल ना तबे हमर घर। हम तुम्हारे घर से अभी अभी आती, इसलिए दोबारा नहीं जाती। त दाई ह चाय वाय बनइस नहीं गा? हव, हव, तुम्हारे दाई हमको चाय पिला देती और हम निकल के आ जाती। अउ ते कहाँ रथस गा? अभी दिखे हस, आजे दिखेस ते हम ए डहन, ओ भी हमर गाँव में। हम यहाँ खास मकसद से आती और गैस सिगड़ी रिपेयरिंग करने के लिए आती होती। अबे समारू, ये बोलथे ना, तेकर से मैं कहा अच्छा से आथे बे मोला। तुम हमारा मजाक मत उड़ाती, वरना हमू तुम्हारा मजाक उड़ाती। ले ठीक है, ठीक है, तोर मजाक नहीं उड़ान ले। तुम लोग भी गैस सिलेंडर रिपेयरिंग करने होती कि वरना हम चलती होती। अबे समारू, एला भेज देन का बे, कुछ तो काम नहीं है एला। जाहूं का कहाथे हे। तऊ कब आबे त गा? हम कभी कभी महीने में दो तीन बार आती होती और तुम लोगों से मिल लेने होती। हव, हव, ले ठीक है, जा त।